हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी साढ़ी मां। दादी थाह्रै दादी होंदी ते माऊ थाह्रै मां। बचपन थमां गै में एह् चीजां जिसलै सुना दा हा ते उसलै पता निं हा कि एह् चीज इ'यां हस्सने बी लभदी ही, लेकिन इक चीज अच्छी बी लगदी ही कि मां कन्नै असेंगी साढ़ी डोगरी बोल्ली इक मां ऐ। आस्ता आस्ता बड्डे होए, बड्डे होने दे बाद जिसलै अपनी डोगरी दी वैल्यू दिक्खन लगे ते असें आखेआ, "नेईं, मां साढ़ी, माऊ दी वैल्यू ते ज्यादा गै होनी चाहिदी, दादी दी वैल्यू ते है गै साढ़ी।" ते मां दी वैल्यू अस पाने आस्तै अलग-अलग चीजां करदे गे, कदें ड्रामे करदे गे, कदें रेडियो दे नाटक करदे गे, कदें गाने गांदे गे, कदें गाने लिखदे बी गे, कदें पोइट्री करदे, कदें नुक्कड़ करदे गे। मजेदार गल्ल एह् ऐ कि अज्ज मेरे सामने जेह्ड़ी कताब ऐ सिक्ख मत, सिक्ख मत गी तुसें अज्ज अखबारें च बी पढ़ेआ होना, सारे चैनलें च दिक्खेआ होना कि इसी साहित्य अकादमी पुरस्कार, बाल पुरस्कार मिलेआ। मेरे कन्नै बैठे दे मेरे बड़े पक्के दोस्त, पक्के दोस्त इसलेई आखी सकने क्योंकि अस लंगोटी यार बी बचपन थमां गै, राजू जी, है ना? ते राजू जी, में अपने इस स्टूडियो च बड़ा बड़ा स्वागत करना थुआढ़ा। अज्ज सारें दा मता मता शुक्रिया। अज्ज इक चीज दस्सां कि मी इक दिन एह् कुसै दे बारे च इ'यां लिखेआ कि मी उसी मुबारकबाद दित्ती अपने फेसबुक चैनल च। जी। मुबारकबाद दित्ती कि I am very happy. उन्नै थल्ले लिखेआ, "तुम्हें क्या फायदा?" अच्छा। "तुम्हें क्या मिला?" अच्छा। मी अजीब जेहा लग्गेआ कि एह् केह् लिखा दा? हां, तेरी खुशी मैं शेयर करा करना। ते मी केह् लिखा दा एह् कोई, उसी पैह्लें सोचेआ, खासकर में जवाब दिंदा निं ऐ, क्योंकि जवाब देने कन्नै बहस ही बधी जंदी, बहस इसी बधदी। ते में उसी बाद च मन कीता, में लिखेआ, में इस चीज दी मिगी खुशी मिली जेह्दा कोई वैल्यू निं ऐ। वैल्यू निं ऐ। ते राजू जी, अज्ज जी गै करियै आखां ना, इ'यां अस इक दूए तूं करियै आखां। नेईं, ज्यादा कंफर्टेबल तां कि तूं करियै गल्ल करचै ना। नेईं, अज्ज तुस जी दे पात्र होई गे, क्योंकि राजू होरें सिक्ख मत उप्पर तुसेंगी पुरस्कार थ्होआ, जेह्ड़ा थोह्ड़े दिनें बाद तुसें चली जाना, लेई जाना। ते दिलै दी गैह्राइयें कन्नै, सचमुच, में सच सनां, में कल जिसलै बी मिलेआ ते मिगी रोन निं होआ दा हा अपने कोला कि में एह् थुआढ़ा निं ऐ, मिगी मिलेआ। सारें दा सांझा ऐ, सारे डोगरी साहित्य दा, डोगरें दा, सारें दा सांझा। एह् सांझा पुरस्कार। सारा सांझे दा पुरस्कार ऐ, क्योंकि में तुसेंगी हून इंटरव्यू च राजू हुंदे बारे च सनांदे जां। इक बारी में राजू हुंदा इक कैरिकेचर बनाया हा, ते राजू हुंदा कैरिकेचर, ओह्दे च में दस्सेआ कि अज्ज तुसें बी सनाना, राजू होर इक राइटर न, इक पोइट न, इक एक्टर न, इक हस्बैंड न, इक बैंकर न, फादर। इक फादर न। अच्छा, इक ट्रैवलर न, दोस्त बी। इक ट्रैवलर न, इक दोस्त न। अच्छा, मिगी इक चीज दस्सो, तुस है केह् ओ? इक लफ्ज ऐ मल्टीफेसिटेड। कुछ नहीं ऐ सर, हर कम्म स्टैप बाय स्टैप होंदा, फेजेस बिच होंदा। हां। शुरुआत ही, हां, कताबां पढ़दे होंदे हे। हां। चंपक, नंदन, चंदा मामा, गुड़िया, किन्नी खूबसूरत कताबां होंदियां हियां। हां। उं'दी जिसलै पेंटिंग दिखदे हे ते मन करदा अस बी बनाचै इ'यो जी, है ना? ते स्कैच करदे रेह्। हां। थोह्ड़ा बड्डे होए, हां, क्हानियां पढ़दे हे। गुलशन नंदा दे नावल, गोरकी दा नावल, कुत्थै गुलशन नंदा, कुत्थै गोरकी, कुत्थै सोवियत लिटरेचर, है ना, कुत्थै प्रेमचंद। डिफरेंट कताबां पढ़ियां जिसलै, फिर मन कीता कि अस बी किश लिखचै। इनबिल्ट होंदा थोह्ड़ा जेहा। छेमीं पढ़दे क्हानी लिखी, एक्सपोजर है निं हा। रियासी पढ़दे होंदे हे, उधमपुर डैडी दी ट्रांसफर होई, उत्थै गे, फिर लिखेआ, पाकेट बुक्स पढ़ियां, एस सी बेदी दी, अच्छा, जासूसी, राजन इकबाल सीरीज बड़ी, अच्छा, मशहूर होंदी। हां, हां। पाकेट बुक्स लिखियां, अच्छा। संदूक च सली ओड़ियां, हां। एक्सपोजर नां दी कोई चीज नहीं ही। हां। जम्मू च एक्सपोजर हा। हां। जम्मू जिसलै में 11वीं पढ़दे जम्मू च आए, ओह्दे बाद जम्मू गै रेह्। हां। ते युवानी सर्विस, हां, हां। आकाशवाणी दा केंद्र होंदा हा, जी, जित्थै हर युवा गी प्रोत्साहन थ्होंदा हा। फिर उत्थै बोलने आस्तै कविता लिखना शुरू करी ओड़ेआ। अच्छा। क्हानी, कविता गोश्ठी, कवि गोश्ठी च अटेंड करना शुरू रेडियो स्टेशन कविता कोला थुआढ़ी शुरुआत? शुरुआत कवि गोश्ठी रेडियो स्टेशन थमां सुभाष शर्मा होर होंदे हे। हां, ओह् ताड़ी आह्ले। हां, उ'नें बड़ा प्रोत्साहन दित्ता। देखो सर, में शेखर सर, इक चीज ऐ, जिस बेल्लै तुसें ना इनिशियल स्टेज उप्पर प्रोत्साहन थ्होंदा ऐ, फ्ही तुस अग्गें बधदे। जी। प्रोत्साहन उस नाजुक उम्र च नना थ्होऐ, हां, ते तुस डिमोरलाइज होई जंदे। यस। ते आदमी सोचदा, "में लिखी निं सकदा ऐ।" में लक्की रेहा कि मिगी प्रोत्साहन थ्होआ हर फील्ड च, अच्छे लोकें दा साथ थ्होआ, उ'नें मिगी शाबाशी दित्ती, लिख। पता निं में अच्छा लिखदा जां बुरा लिखदा, मिगी अच्छा लगदा। में लिखदा, मिगी अच्छा लगदा। मिगी निं चिंता ही कि दूए अच्छा लग्गे ना लग्गे। हां, हां। देखो, अपने आस्तै साहित्य दी रचना करनी ऐ, हां, हां, हां। दूए खुश करने आस्तै थोड़ी करना ऐ। हां। ओह् ते फिर कमर्शियल होई गेआ, है ना? फिर तुस टैलीविजन आस्तै लिखदे ओ, फिर as per scheme, guidelines. Radio च लिखना, गाइडलाइंस। Right, right. उत्थै तुस कमर्शियल लिखदे ओ, उत्थै तुस अपना आप निं लिखदे। लिटरेचर ते अपना लिखो। हां, हां। ते लिटरेचर च फिर कताबां बगैरा, लंबी जर्नी ऐ। अज्ज राजू हुंदी गल्लें कोला में, जेह्ड़े लोक इसी सुना दे होङन, ते उ'नें में इक चीज आखना चाह्न्नां कि शुरू कोला गै प्रोत्साहन बड़ा, थुआढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ ना, किसे बी, अगर कोई बी, ओह्दे कोई बी हुनर ऐ, अगर बड़ी गल्लां करदा, ओह् बी इक हुनर ऐ, उसी होर ज्यादा इनकरेजमेंट देओ, ताकि ओह् कल गी आने आह्ले टाइम च शायद साढ़े जम्मू दा बी कोई कपिल शर्मा बनी सकै। बिल्कुल। स्हेई गल्ल ऐ ना? ते ओह्दे बाद केह् ऐ कि ओह्दे च कोई टैलेंट ऐ ना, उसी निखारो। ते राजू होर बी जदूं बचपन थमां गै एह् चीजां करा दे, ते ओह् चीजां जिसलै इ'नेंगी लोकें गी इनकरेजमेंट मिली, ते अज्ज पुजदे, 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 पुजदे। अच्छा, में राजू जी इक चीज पुच्छनी, साढ़ी घड़ियें च पूरे दिन रात लाई 24 घैंटे होंदे, ते थुआढ़ी घड़ी च किन्ने घैंटे होंदे? मिगी सनाओ कि थुआढ़ी घड़ी किन्ने घैंटे होंदे? लगातार थुआढ़ा बी इन्ना मता कम्म ऐ, तुस चंगी तरह जानदे ओ कि जिसी कम्म करने दा जुनून ऐ ना, ओह्दे कोल कमी दी निं ऐ, टाइम दी कमी निं ऐ। जी। जिन्ना कम्म निं ना करना, ओह्दे कोल ब्हाने न, है ना? तुस बी कम्म करदे ओ, मतलब, कम्म करने आस्तै पैशन होना बड़ा जरूरी। अस ब्हाने मारने कि साढ़े कोल टाइम निं ऐ। टाइम निं ऐ, फिर लिखदे कि'यां? किन्ने लोक लिखा करदे न, सारे लिखा करदे न। जेह्ड़े ना लिखा करदे, ओह् पुछदे फिर कि कि'यां लिखा करदे तुस? अच्छा। वक्त कुत्थों आने आ? लेकिन वक्त सारे कोल होंदा। शेखर होर गवाह बी हैन ते शेखर होर आपूं बी करदे बी ओह् चीजां न। ते इन्ना मता कम्म तुस बी करदे ओ, वक्त ते होंदा गै ना सर, पैशन ऐ ना। रातीं 3 बजे तक तुस केईं बारी कार्टून बनांदे रौंह्दे, टाइम निं मिलदा, टाइम कड्ढना पौंदा। टाइम कड्ढना पौंदा। फिर घड़ी घुड़ी साइड पर, अस घड़ी पांदे गै निं ऐ। नेईं, इक चीज में तुसें बी सारे लोकें गी सनाना कि आखदे अगर नींदर नेईं ना आवै ते किश करो, आपूं नींदर आई जाग। जिसलै पैशन होऐ तां फिर नींदर आंदी बी निं ऐ जी। आंदी बी निं ऐ। ते जिसलै नींदर आई, उसलै सेई जाओ। सेई जाओ। में आपूं सनाना, में केईं बारी अस जिसलै जा ने होन्ने ना, एह् कुतै बड़ा इंजॉय करा ने होन्ने, ते असें नींदर नेईं आंदी। अगर नींदर आई, में पैह्लें, में सोना जी, अद्धा घैंटा सुत्ता, घैंटा इक सुत्ते। मिगी लगदा, दिक्खो, एह् अस कलाकार लोक आं, दोनों कलाकार गै हैन। ते 1990 च असें शुरुआत कट्ठे कीती। 1990 शुरुआत कीती। साढ़ी उम्र ज्यादा निं ऐ, 90 च शुरुआत कीती। तो राजू जी दा में इक चीज आखा दा कि इक बड़ा अच्छा एक्टर बी राजू ने, में खैर इक अच्छा एक्टर निकलेआ, क्योंकि में डायलाग म्हेशां भुल्ली जंदे ते फ्ही में आखेआ इस लाइन कोला दूर गै होई जाओ। नेईं, शेखर होर सोनू दे करैक्टर च पूरे जम्मू च मशहूर रेह् न, सारें गी पता ऐ। ते एह् अज्ज मेरी तरीफां निं होनी चाहिदी, अज्ज थुआढ़ी। चलो ठीक ऐ। अज्ज तरीफां में गपशप चलाई। गपशप चला दी ऐ ना। दिक्खो, राजू ज्यादा तरीफां बी चंगी नेईं ना होंदियां। हां, मेरियां बी। ज्यादा अस इक दूए तरीफां करदे रेह्, लोक आखदे इक दूए तरीफां करा दे। दिक्खो, तरीफां असें निं करनियां, तरीफां साढ़ी तारीफ दे काबल ऐ कि असें अपनी डोगरे ते डोगरी गी जेह्ड़ा कम्म करा दे उं'दी तारीफ करनी ऐ। और जो मर्जी करा दे, कोई आखदा, "ने केह् लिखेआ?" लिखेआ ते है निं, है ना? दिक्खो, में आखना कि डोगरी दी जित्थें तक गल्ल आंदी ना, डोगरी जुबान, कल्चर, विरासत, इसगी बचाना कु'न ऐ? असें ते बचाना। असें बचाना। में अक्सर आखना कि अगर तुस कुतै बी जाओ ते तुसें कोई पुच्छे कि तुस कुत्थै रौह्ने आह्ले ओ, तुस केह् आखना? जम्मू। डुग्गर प्रदेश आखगे ना, जम्मू कुत्थै? डुग्गर प्रदेश दे रौह्ने आह्ले। हां, हम डुग्गर प्रदेश के डुग्गर प्रदेश जम्मू दे रौह्ने आह्ले। वैसे एह् गल्ल स्हेई आखी, असें बी कोई अग्गों कोला पुच्छग ना, "तुस कुत्थै रौंह्दे?" "महाराज, डुग्गर प्रदेश जम्मू च रौह्ने।" जम्मू रौह्ने आं। उ'नें पुच्छना, लेकिन आमतौर लोक ना, "जम्मू के रहने वाले।" उ'नें पुच्छना, "थुआढ़ी मतलब कि विरासत केह् ऐ?" डुग्गर विरासत ऐ ना थुआढ़ी, कल्चर थुआढ़ा डुग्गर दा ऐ ना। जुबान केह्ड़ी ऐ? डोगरी। बोलदे ओ? हैनी आंदी। समझदे ओ? हैनी आंदी। उ'नें आखेआ, अस्तित्व कुत्थै रौह्ना थुआढ़ा? हां, क्या बात है। जड़ें कोला तुस कटोआ दे आस्ता आस्ता, जड़ें कन्नै जुड़ना बड़ा जरूरी ऐ। में, शेखर साहब, तुसें पता कि में इंग्लिश थमां शुरुआत कीती। मजबूरी ही, क्योंकि बेसिकली जम्मू च हिंदी दा कोई न्यूज़पेपर नेईं हा। मेरी पैह्ली क्हानी हालांकि और द्रौपदी बिक गई, तवी दीपिका छपी 1999 च। लेकिन ओह्दे बाद क्योंकि तवी दीपिका मैगजीन ही, क्वार्टरली निकलदी, कदें-कदें निकलदी, कदें नेईं निकलदी ही। ओह्दा असहाय समाज वर्ग पत्रिका होंदी ही, ओह्दे बिच छपदा रेहा। लेकिन छपने आस्तै में अंग्रेजी च लिखना शुरू कीता। अज्ज बी अंग्रेजी च लिखा करना, 30-32 साल थमां लिखा करना। फ्ही जिसलै छपने दी बारी आई ना, हिंदी दे न्यूज़पेपर जां मैगजीन लिखना स्टार्ट होई, हिंदी च लिखना शुरू कीता। कुतै ना कुतै खटकदी ही गल्ल कि जो परिवेश ऐ, जेह्दा बयान करना चाहिदा, जेह्ड़े पात्र न, जेह्ड़े मेरे करैक्टर न नाटकें दे, ओह् मतलब हिंदी निं बोलदे हैन बेसिकली, में जबरदस्ती हिंदी थोपना उं'दे पर। अच्छा। है ना, परिवेश जेह्ड़ा थुआढ़ा, परिवेश पर गै हून में तुस अगर गल्ल करचै आपस च, दूए कन्नै भाएं हिंदी च गल्ल करचै, इंग्लिश च गल्ल करचै, आपस च गल्ल कि'यां करी सकने अस? हिंदी च करी सकने आं? नेईं करी सकदे। अक्खरना बड़ा, असें अपने आप च बड़ा अक्खरना ना। एक्टर होगे, असें बोली ते ओड़ना। जां अस आखने, जां चाही च खंड ज्यादा पेई गेई। हां, बिल्कुल। ते जां इ'यां चाही च कोई ओह् कोई मजा निं आवा दा। इस आस्तै फिर ना डोगरी भाशा च लिखना शुरू कीता में। अच्छा। हिंदी च बी लिखना में, ऐसी गल्ल निं ऐ, राश्ट्र भाशा साढ़ी, बड़ा सम्मान ऐ ते लगातार लिखने आं। अच्छा, एह् हिंदी च किन्नी लिखियां, अंग्रेजी च किन्नी लिखियां ते इंग्लिश च किन्नी कताबां लिखियां तुसें अजें तक टोटल? मेरा मैक्सिमम कम्म जेह्ड़ा ना, ओह् न्यूज़पेपर्स ते मैगजीन बिच। अच्छा। मोर देन 1000 आर्टिकल्स। किन्ने आर्टिकल? 1000 आर्टिकल। 1000 आर्टिकल? हां, 32 साल थमां लगातार लिखा ना। बक्खर जेह्ड़ा हिरखै हिरखै, अच्छा। सारे कोला बड्डा कालम चलदा रेहा कश्मीर टाइम्स दा, जेह्ड़ा डोगरी टाइम्स आंदा हा, फिर बाद च जम्मू प्रभात दे नाम ओह् चलदा। अभिमन्यु शर्मा होरें बी अज्ज फोन कीता कि सारें कोला पैह्लें तुसें कश्मीर टाइम कोला अपनी शुरुआत कीती, है ना? क्योंकि हिंदी दी न्यूज़पेपर इक्को हा ना, कश्मीर टाइम्स, ओह्दे च डोगरी टाइम्स स्टार्ट होआ। अच्छा। 7-8 साल मेरा कालम चलेआ लगातार, पक्खर जिसलै हिरखै, वीकली कालम। ओह्दा केह् मतलब? लोकें दे पक्खर जेह्ड़ा पक्खर मतलब, पक्खर होए ना जेह्ड़े बिजली पर, लाइट पर जेह्ड़े बजदे न आस्ता आस्ता। हां, हां, हां। है ना, पक्खर उसी आखदे डोगरी च आखदे। डोगरी च। जिसलै हिरखै हिरखै, आस्ता आस्ता चलदा नी, मतलब। ते ओह् इक सटायर टाइप दे आर्टिकल्स हे। अच्छा। सटायर, मतलब कि दिक्खो, जुबान दी जिसलै गल्ल करनी ऐ ते थोह्ड़ी इ'यां टकोर लाना बड़ी जरूरी होंदी ऐ। जी। Newspaper point of view, journalism point of view, है ना, ओह् जरूरी ऐ। ते पक्खर जिसलै हिरखै, बेसिकली पक्खर जिसलै हिरखै हिरखै कालम जेह्ड़ा हा, सब टाइटल जेह्ड़ा, ओह् हा सटायर, सटायर। इक चीज ऐ, हर चीज दे पिच्छे, ओह्दी बैकग्राउंड पिच्छे कोई ना कोई इक ओह्दा पिच्छे साया होंदा, इक हत्थ होंदा। में अजें तकर में तुसें पुच्छेआ निं, लेकिन थुआढ़े पिच्छे कोह्दा साया, कोह्दा हत्थ ऐ जेह्दे कन्नै जेल्लै तुसें पुश कीता, करदे जा, करदे जा, करदे जा? Parents, mummy daddy. अच्छा। उं'दा ओह् कोई राइटर, मेरे मम्मी डैडी एक्सपायर होई गेदे, लेकिन उं'दा कोई बी बैकग्राउंड निं ऐ ही साहित्य लिखने, पढ़ने दा बड़ा शौक। अच्छा, दोनें गी? अगर में दूसरी तीसरी च अगर मेरे घर च चंदा मामा ही ते में निं पढ़ी सकदा ही। अच्छा। है ना, दोनें मम्मी डैडी दोनें गी पढ़ने दा बड़ा शौक हा। न्यूज़पेपर साढ़े घर रेगुलर आंदे हे, कन्नै गै मैगजीन्स, मेरी ड्यूटी लग्गी दी होंदी ही। अच्छा। एह् न्यूज़पेपर जेह्ड़े होंदे ना स्टाल, उत्थै गै कताबां आंदियां होंदियां हियां। ते मेरी ड्यूटी होंदी ही, हर म्हीने कताब आंदी ही, जा पैह्लें पता करियै कताब आई निं आई। जिसलै में थोह्ड़ा बड्डा होएआ, पंजमीं छेमीं पढ़दे, ते में उं'दे हत्थ गै रोज सुना आई, उ'नें आखना, "निं, अज्ज निं आई, कल आनी, कल आनी, परसों।" में पैह्ला चंदा मामा। चंदा मामा। तुसें ओह् बी दौर दिक्खे दा, इक साढ़े म्हल्ले उत्थै होंदा हा कि अदूं कराए पर मैगजीन ओह् थ्होंदी ही। बड़े, में नावल बड़े पढ़े दे न। है ना, कराए पर। चुआनी नावल। चुआनी। है ना, उत्थै बैठी पढ़नी, हां जी, इन्ने घैंटे इन्ने पढ़ी लैनी, जल्दी जल्दी पढ़नी। में इक ना दर्शकें कन्नै गल्ल सांझी करना चाहगा कि बेसिकली अगर तुस सोचो ना, असें बड़ा किश पढ़ेआ, असें आपूं थोह्ड़ी खरीदियै पढ़ेआ। साढ़े बिच इक कल्चर होंदा हा, संस्कृति उस बेल्लै कि जेह्ड़े स्टूडेंट्स हे, बच्चे हे ना जेह्ड़े, फॉर एग्जाम्पल, में चंदा मामा खरीदी, दूए ने गुड़िया खरीदी। हालांकि चंदा मामा, गुड़िया, चंपक नंदन साढ़े घर रेगुलर आंदी हियां। में कॉमिक्स दी गल्ल करगा, कॉमिक्स में बेताल दी खरीदी लेई, दूए ने फ्लैश गार्डन खरीदी लैनी, त्रिये ने बहादुर दी खरीदी लैनी, फिर इक दूए ने एक्सचेंज करनी। अच्छा, अच्छा। फिर लास्ट च अपनी कताब वापस, है ना? फिर आंदी रेही, फिर आई अमर चित्र कथा। हां। अमर चित्र कथा ने करैक्टर बिल्डअप आस्तै बड़ा बड्डा रोल नभाया, क्योंकि अमर चित्र कथा च जेह्ड़े साढ़े महापुरुष न, उ'नेंगी कवर करदे होंदे। अच्छा। बड़ी खूबसूरत पेंटिंग होंदी ही। हां, हां, हां। में केईं बार सोचना कि सारा साढ़ा आर्ट जेह्ड़ा ना, साउथ दा ऐ। हां, थुआढ़े बी बड़े दोस्त न साउथ दे ना। साउथ च बहुत अच्छी पेंटिंग्स ऐ, कार्टून वर्क इन्ना करदे कल्चर। साढ़े कार्टूनिस्ट जिन्ने बी निकले ते अगर उं'दा पराना अगर दिक्खेआ जा ते में बी दिक्खना कि ओह् परानी अपनी दसदे, चंदा मामा, अमर चित्र कथा च ओह् अदूं स्टोरी बोर्ड लिखदे हे, ओह् बनांदे हे। हून ते खैर हून एनिमेशन आई गेई, सारा कुछ आई गेआ, डिजिटल। डिजिटल कन्नै ना आर्ट कुतै ना कुतै त्रुट्टेआ बी ऐ। अच्छा, इक चीज ऐ, राजू होर बड़े अच्छे आर्टिस्ट बी हैन। दिक्खो, में इं'दा बड़ा अच्छा दोस्त ऐ, इ'नें मिगी कदें बी निं आखेआ कि मेरा टाइटल कवर डिजाइन कर, जबकि में मैक्सिमम टाइटल कवर, राजू हुंदी अगर कताबां दिक्खी जान, एह् दिक्खो, एह् अगर आखेआ जा, ते एह् बी तुसें आपूं गै कीता डिजाइन? हां। एह् बी आपूं कीता। हून एह् मेरी तंदां। हां, तंदां, एह् हून कताब आई। एह् तंदां अगर एह् कीता जा, ते एह् बी इं'दा एह् मेरी बेटी ने बनाया। अच्छा, बेटी ने बनाया दा। मृणालिनी मेरी बेटी दा नांऽ ऐ, ओह् बनांदी डिजाइन। अच्छा। ओह् में बनाया हा। अच्छा। बेटी ने बनाया, एह् बी बेटी ने बनाया, बेटी बी शौक ऐ। अच्छा। ते बिच बिच में बी बनाना टाइटल। केह् पता? एह् हून 2020 च कताब आई डोगरी दी। अच्छा। 2021 च आई। अच्छा। तंदां। थुआढ़ी इक चीज पुच्छना चाह्न्नां, 2021 ते 22 दे बिच किन्नी कताबां आइयां? देखो सर, जिसलै कोविड फैलेआ ना, कोविड दा केई लोकें फायदा बी लैता। हां। क्योंकि अल्टरनेट डेज पर बैंक जंदे हे, छुट्टियां बड़ियां होइयां, हां। ते कम्म करने दा मौका बी हा, ते अपने आप गी मैंटली, ओह् ना, केह् करना, में स्टेबल करने आस्तै में आखदा ना, जरूरी हा कि अस कुतै ना कुतै डाइवर्ट करचै। तुस हून पेंटिंग आस्तै डाइवर्ट करी सकदे ओ, यार, पेंटर तुस कार्टून पासै। मेरा कम्म ऐ ज्यादातर लिखना। लिखना। थुआढ़ी अदूं कविता बड़ी आंदियां हियां, रोज कविता तुस पाई उस बेल्लै मेरियां 2021 च मेरियां आइयां पंज कताबां। पंज कताबां। ते 2022 च मेरी हून तक दो कताबां आइयां। अच्छा, पंज दो सत्त कताबां तुसें। हालांकि कलैक्शन परानी बी है, लेकिन कंपाइल में कीती सारी। कंपाइल। पब्लिश 2021 च पंज होइयां, 2022 च दो होइयां। अच्छा, अच्छा। दिक्खो, एह् सारी चीजां तुस करदे रौंह्दे, क्योंकि दमागै च थुआढ़े बड़े दा गै ऐ, किश ना किश करदे र'वो, करदे र'वो। आखदे ना इ'यां ओह् अंदर खोदल, खोदल इसी खोदल आखदे। इक खोदल बी I थुआढ़ी, खोदल आई केह्ड़ी हां, कताब? खोदल मेरी 2013 च पैह्ली कताब ही। खोदल मिगी चेता औंदा, एह् इं'दी कताब आई ही ते ओह् खोदल जेह्ड़ी चला दी ही ते ओह्दे च बी एह् सारी चीजां। हां, खोदल गी प्रोफेसर रामनाथ शास्त्री अवार्ड मिलेआ। हां, प्रोफेसर रामनाथ शास्त्री अवार्ड। पैह्ला अवार्ड मेरा, पैह्ला पैह्ली अवार्ड तुसें गी एह्दे च मिलेआ हा। अच्छा, राजू जी, तुस इक चीज दस्सो, एह् टीवी सीरियल बी काफी लिखे दे? बड़े, बेशुमार। उसदा दौर हा ना। हां। गाइडलाइन ही, एंटी मिलिटेंसी। किन्ने टीवी सीरियल लिखे दे? एह् 25-30 होने न। 25-30 टीवी सीरियल। इंक्लूडिंग नाटक जेह्ड़े लिखदे अस। अच्छा। टोटल, ओवरऑल। ते डॉक्यूमेंट्री 100 कोला मती होनी। ते एह् जेह्ड़े 25-30 सीरियल लिखे दे, उं'दे किन्ने किन्ने एपिसोड लिखे दे? 52, 52, दो त्रै ते 52, 52 एपिसोड बी है। 52, 52 एपिसोड। लेकिन पेमेंट हैनी थ्होई दी, सिग्नल जेह्ड़ी पेमेंट फसी दी ना सारें दी। दो 52, 52 एपिसोड सिग्नल। दिक्खो, साढ़ा डोगरें दा कम्म ऐ, अस कर्म करियै आने आं। कर्म करो बस। हां, अस फल दी चिंता उप्पर रक्खी दी, अपने आप थ्होई जाग। बड़ी टीम फसी दी ऐ उस पेमेंट च। 52 एपिसोड चलाओ साहब, के किन्ने करैक्टर होंगे, किन्ने टैक्नीशियन होंगे। एह् दूरदर्शन आह्ले बेचारे साढ़े कोल कम्म लेई लैंदे, अग्गें करी लैंदे ते ओह् इ'यां करियै ते ओह् शुरुआत च पेमेंट थ्होई दी बी, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन जेह्ड़ी 2 म्हीने, दो 52, 52 एपिसोड दी नेईं, मिगी चेता आंदा, शुरू शुरू च लोक आखदे, "अच्छा, इन्ना पैहा, इन्ने कम्म करदे।" अदूं पैहे थ्होंदे हे। फ्ही आस्ता आस्ता जदूं अस मशहूर होए ते पैहे देना बंद होई गे हे। ते फिर लोकें आस्ता आस्ता एह् चीजां। ते राजू जी, एह् गल्लां ते साढ़ियां चलदियां रौंह्दियां, एह् चीजां होंदियां रौह्नियां। अज्ज तुसें एह् पुरस्कार मिलेआ। ते इक चीज दस्सो, जेह्ड़े नमें राइटर बना दे न, जेह्ड़े नमें यूथ आवा दे न, करा दे न कम्म करना चाहे, उं'दा कोई पिच्छे बैकग्राउंड च कोई उं'दा गुरु नेईं ऐ, कोई चीज नेईं ऐ, थुआढ़ी गल्लें कोला ते ओह् अगर सुनङन, बाई चांस अगर सुना दे होग ते ठीक ऐ, उ'नें कोई इक चीज दित्ती जा कि तुस किस कम्म करो, क्योंकि अजकल केह् आई गेआ, अजकल जमाना आई गेआ, डिजिटल जमाना आई गेआ, ठीक ऐ। हून तुस जेल्लै पैह्ले हत्थें कन्नै लिखदे हे, अजकल कंप्यूटर उप्पर टाइप करदे ओ, ठीक ऐ। हत्थ कन्नै बी चेता औंदा भाई, इक अपने मेहता साहब हे जदूं राइटर, शिव मेहता। शिव मेहता होर। ते शिव मेहता हुंदे कोल जंदे हे ते ओह् राशन आह्ली हट्टी बैठे दे होंदे हे ते इ'यां उत्थै बैठे दे, सिगरट लाए दा, "मेहता साहब, लिखी जा दे, लिखी जा दे।" "आ, तूं आया, केह् गल्ल?" भुल्ली गेदे होंदे हे, ओह् लिखी जा दे, लिखी जा दे। उ'नें बी बेशुमार टीवी सीरियल, बड़ी कताबां लिखियां। बहुत अच्छा। लेकिन हून अजकल आई गेआ, कीबोर्ड आई गेआ, ठीक ऐ। एह् डिफरेंस केह् लग्गेआ? मेहता साहब दी में इक गल्ल होर शेयर करना चाहगा। हां। में मेहता साहब गी आखेआ, "लिखना ते में बी बड़ा, लेकिन मेरी बी उंगलियां बड़ी थक्की दियां न।" आखदे, "तूं ते हल्ली यंग ऐ, हां। मेरा केह् हाल होग?" हां। में, "तुस कि'यां लिखदे?" हां। आखदे, "पैह्लें में इ'यां लिखना, हां। फिर में पैन इ'यां लिखना, हां। फिर पैन इ'यां लिखना, फिर इ'यां लिखना।" हाय, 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 हाय। लेकिन लिखना में लगातार, पैन इ'यां, पैन इ'यां, पैन इ'यां, पैन इ'यां, लिखना लगातार। बहुत अच्छा। मतलब, मन बी थक्की जंदा, उंगलियां बी थकदियां, लेकिन ओह् दमाग च जेह्ड़े विचार आंदे दमाग च विचार, ओह् निं थकदे हैन। ओह् विचार जेल्लै तक, जि'यां ओह् केईं बारी होंदा, भी तुस साह् इक कलाकार दे एह् ऐ कि जि'यां एज ए कार्टूनिस्ट, मिगी केईं बार रातीं 2 बजे आइडिया आंदा ते में उट्ठी जन्ना। में करी लैओ कम्म। क्योंकि सवेरे तगर भुल्ली दा होना। हां। ते ओह् केईं बारी ओह् चीजां होंदियां, ते इसलेई कलाकार जिन्ने बी हैन साढ़े, जो राइटर होन, चाहे कोई पोइम लिखदा, चाहे क्हानी लिखदा, ओल्लै आखने थोह्ड़ा सारा स्कैच उसी दोबारा लाओ। अजकल ते मजा मोबाइल च बी उसी कापी करी लै कुछ ना कुछ, ताकि ओह् चीज निं होऐ। ते हां, चेता र'वै कम से कम। हां, उसी चेता र'वै। ते राजू होर लगातार आर्टिकल ते लै, आखदे ना, बरसांती हाड़ आंदा, इं'दा पूरे सालै दा हाड़ गै आवा दा। में कोशिश करना, हर कोई कोशिश करदा। डॉक्टर साहब, कोशिश। बाकी कोला कोशिश की नहीं होआ दी? जिन्नै करनी करा दे। अच्छा। जेह्ड़े ब्हान्ने मारने, ब्हान्ने मारा दे। हून अस ज्यादा नहीं टाइम लैगे। इक राजू होर एल्लै साढ़े डोगरी संस्था दे एल्लै सैक्रेटरी न? General secretary. General secretary. Dogri संस्था इक साढ़ी संस्था ऐ। हां, इसी 1944 थमां एह् 1944 थमां। राजू जी, थुआढ़ा, तुस आए ओ, एल्लै यूथ ओ, इस डोगरी संस्था च तुस केह् अपग्रेड केह् करगे ते लोकें आस्तै केह् आखगे? ते कल गी डोगरी संस्था इक इंटरनेशनल लेवल दी बनै ते उस लेई तुस केह् प्रयत्न करा दे? शेखर सर, बेसिकली 1944 च जिसलै डोगरी संस्था दी नींव रक्खी गेई, प्रोफेसर रामनाथ शास्त्री, दीनू भाई पंत जैसे महान व्यक्तित्व, उस बेल्ले दा दौर कुछ होर हा। मतलब, थुआढ़े कोल रिटन लिटरेचर निं हा, उं'दे कोल स्टार्ट हा, स्टार्टअप हा बेसिकली। हून अज्ज दे दौर च बड़ा कुछ लखोआ दा। अज्ज सारें कोला बड्डी प्रॉब्लम पता केह् ऐ? जिस बेल्लै जुबान, संस्कृति, विरासत दी गल्ल होऐ, फिर संस्थाएं कट्ठे होई जाना चाहिदा। इक दूए दे प्रति द्वेष दी भावना नहीं होनी चाहिदी, क्योंकि सांझा कम्म ऐ सारें दा। जिसलै डोगरी गी एट्थ शेड्यूल च लैना हा, लोक भुल्ली गे कि में केह्ड़ी संस्था गी बिलोंग करना जां में कौन आं। व्यक्तिगत तौर पर बी लोकें ओह्दे च कंट्रीब्यूट कीता। ते असें डोगरी संस्था ते कन्नै कन्नै बाकी जेह्ड़ी संस्था जुड़ी दी ही ना, उ'नें डोगरी गी एट्थ शेड्यूल च आह्नेआ। सारें दा क्रेडिट ऐ, इक संस्था दा क्रेडिट नहीं ऐ, सारे लोकें दा, सारे डोगरें दा क्रेडिट ऐ, सारे डोगरें दा फायदा होया। एज ए डोगरी संस्था दे जनरल सैक्रेटरी, में एह् चीज एश्योर करना चाह्न्नां सारें गी कि संस्था दी तरफों कुसै दे पासै बी कोई द्वेष दी भावना नहीं ऐ। भाशा दा जिसलै बी कम्म करना होग, संस्था हमेशा हर बंदे कन्नै खड़ोती दी होग। अस बी एह् एक्सपैक्ट करगे कि संस्था गी तुस सारे अपने विचार देओ, तां जे अस होर बी अच्छे कोला अच्छे कार्यक्रम करी सकचै। अस ऑफलाइन कार्यक्रम बी स्टार्ट करने आह्ले आं, क्योंकि डोगरी संस्था दा हाल बड़ी तौले गै इक बड़ा अच्छा हाल, फुली एसी हाल बनने आह्ला ऐ, ऑलमोस्ट लास्ट स्टेज पर ऐ। ते कन्नै गै ऑनलाइन साढ़े कार्यक्रम चलदे रौंह्दे न। तुं'दा सारें दा सैह्योग चाहिदा ऐ। संस्था इ'यां निं चलदी, संस्था खाली चार पंज बंदे दी निं होंदी ऐ, संस्था तुं'दी सारें दी। और डोगरी संस्था, मतलब, जेह्दी नींव 1947 थमां बी पैह्लें, स्वतंत्रता थमां पैह्लें संस्था चला करदी ऐ और लगातार चला करदी ऐ, बथेरा कम्म बी कीता। थोह्ड़ी हून नमीं सोच कन्नै कम्म करगे। जेह्ड़े रुस्से दे, में अक्सर आखना, जेह्ड़े रुस्से दे न, उ'नेंगी मनागे, कट्ठे कम्म करगे, कट्ठे कम्म करगे। ते भाशा, संस्कृति, विरासत आस्तै कम्म। राजू दी इक गल्ल ऐ कि अगर मार्केट च केह्, पूरे अगर जम्मू च कुसै पुच्छेआ जा, राजू कनेहा बंदा ऐ, ते कुसै ने इ'यां निं करना ऐ। एह् बड़ी बड्डी खासियत ऐ। कोई थुआढ़े बारे च क्रिटिसिज्म नेईं कीता कुसै ने। ओह्दा चक्कर केह् ऐ कि राजू होरें कोई बी कम्म दिंदा, राजू जी एह् करना, होई जाग, है ना? चलो, भाशा दा कम्म करना, में कुसै दा निं कम्म करना। अगर अस भाशा दा निं, कम्म करना। तुसें कोई बी कम्म दित्ता जा, अगला बंदा जिन्ना मर्जी पैसे कमा दा होऐ, लेकिन तुसें आखेआ, "राजू, मेरा इक नाटक लिख।" हां। होई जाग। वीकनेस होंदी कोई। ओह् वीकनेस ऐ जां पॉजिटिव पॉइंट ऐ? मेरे ख्याल पॉजिटिव पॉइंट ऐ, अगर कुसै आस्तै लिखेआ ना, हां। मेरे आस्तै ते कलेक्शन गै बनी ऐ। एह् कताबां तुस दिक्खा दे ओ, 16 कताबां न। दिक्खो, इसी पॉजिटिव सोच आखदे आ कि जिन्नै आखेआ, "हां जी, नेईं, मेरे आस्तै ते पॉजिटिव गै रेहा।" ते इस्सै चीज लेई साढ़ी डोगरी संस्था लेई बी जिसलै इ'यै नेह् लोक आई गे ते पॉजिटिव गै रौह्ग। ते राजू जी, इस कताब दे बारे च जिसलै तुसेंगी मिलेआ ते एह्दे बारे च थोह्ड़ा हारा दस्सी ओड़ो। एह् कताब अगर कुसै लैनी होग ते कुत्थूं लब्भग? ते में आपूं देगा। अच्छा। में फ्री ऑफ कास्ट देगा। फ्री ऑफ कास्ट देगा। क्योंकि एह् सेवा आस्तै, मतलब कि डोगरी पता लग्गना चाहिदा कि बेसिकली स्टोरी टेलिंग। इस कताब दे बारे च थोह्ड़ा जेहा दस्सगे? हां, बिल्कुल। आमतौर पर जेह्ड़ी बच्चें पर अज्ज तक कताबां तुसें पढ़ी दी होनियां, सुनी दी होनियां, ओह् ते मतलब कि जां ते पंचतंत्र टाइप होंदी, है ना, जानवरें पर होंदी, जां अगर दादी क्हानी सना दी, नानी क्हानी सना दी, बड़ा पराना कंसैप्ट ऐ। तुस सोची सकदे ओ, अजकल दे बच्चे जेह्ड़े न, मां प्यो कन्नै बक्खरे र'वा दे, छोटे बच्चे, न्यूक्लियर फैमिलीज होई दियां न। हून ज्वाइंट फैमिली थोह्ड़ी रेही दियां न कि दादी सना क्हानी, नानी सना क्हानी। एह् कम्म हून पेरेंट्स गी करना चाहिदा। हां। शेखर जी, में तुहानू सनाना लिमिटेड लफ्जें च कि बेसिकली जिसलै में लिखन लगा ना बाल साहित्य, में दो त्रै क्हानी लिखेआ। ते में सोचेआ कि बाल साहित्य च मतलब बालपन निं लब्भा दा एह्दे च, है ना? फिर में कोशिश कीती कि कि'यां लिखेआ जाए। अगर में ज्यादा लिटरेचर पढ़ां ते दूए दा प्रभाव आई जाए। ओह् बी ज्यादा लिटरेचर पढ़ना for the sake of writing dangerous चीज ऐ। तुस अगर एह् सोचो कि में ज्यादा कताबां पढ़ियै कताब लिखगा, ते ओह्दा प्रभाव थुआढ़े पर आई जाना। बिल्कुल। है ना? कताब पढ़ो शौक आस्तै, कताब लिखने आस्तै कताब निं पढ़ो कदें बी। हां। है ना? बहुत अच्छा। ते में जिसलै उं'दे ते में मुंबई पोस्टेड हा, में घर आना, बच्चे छोटे होंदे हे। ते में केह् करदा कि बच्चे, बेटी गी इ'यां लेटना ना, इ'यां बेटी ने इत्थै आई जाना, हां। बेटी थोह्ड़ी बड्डी ऐ, हां। ते बेटे ने मेरे लेटी जाना, हां। छाती पर लेटी जाना। हां। ते में उ'नेंगी क्हानी सनाना इ'यां गै, पुट्ठी सिद्धी क्हानी। अच्छा, हां, सिद्धी, हां। हां, क्हानी सनानी उ'नेंगी। उ'नें बड़ा इंजॉय करना। अच्छा। क्हानी बिच गपशप चलदी रौंह्दी ही। कदें मेरी मिस्सी आ दी रसोई च रुट्टी बनांदे, कदें डांटा दी, "उट्ठो, रुट्टी खाओ जी", ओह् इ'यां नोक झोंक समझी लैओ। अच्छा। बच्चें दी बी नोक झोंक, चलो मेरी बी नोक झोंक। एह् बेसिकली ओह् चीज ऐ कि अच्छा। में ऑफिस तो बापस आना, हां, हां। ते बच्चे मेरे कोल आंदे, मिगी तंग करदे, नटखट हरकतां। फिर में उ'नेंगी, मिगी आखदे, "क्हानी सनाओ।" फिर में क्हानी सनाना, कदें मदर इन्वाल्व होई जंदी क्हानी बिच, कदें में लाइट चली जंदी, में छत्त पर लेई जन्ना उ'नेंगी, ते चंद्रमा लब्भी जंदा, फिर चंद्रमा पर क्हानी सनाना। फिर इक दूए ने सवाल करदे बच्चे, फिर इक दूए छेड़दे। हां। बेटा छोटा, उसी तोतला रक्खे दा, अच्छा। है ना, बेटी थोड़ी समझदार रक्खी दी, कोई 2 साल बड्डी ऐ। हां। इस वास्तै ओह् जेह्ड़ा ताना बाना ना, क्हानी च क्हानी ऐ। एह्दे च भूमिका शिवदेव सिंह मन्हास होरें लिखी दी ऐ, एक्स एचओडी, हां। बड़े बड्डे राइटर न, हां। बालपन पर बड़ा कम्म कीता। जस्ट रिटायर होए। हां, उ'नें लिखे दा कि ऐसा प्रयोग बड़ा घट्ट होए दा। मेरे ख्याल होए दा निं होना बाल साहित्य च ऐसा बाल साहित्य बड़ा घट्ट होए दा, क्योंकि मी बी, में थोड़े दिन पैह्ले आखेआ हा कि कि बाल साहित्य पर बी कुछ कार्टून बगैरा चाहिदे न, अस कराने आं। ओह् कविता बगैरा बी लिखदे न। बिल्कुल, बिल्कुल। उ'नें आखेआ ऐसा प्रयोग उं'दी नजर च अज्ज तक नहीं आया, ते बड़ा बड्डा क्रेडिट ऐ कि अगर ऐसा नहीं आया ते डोगरी च ऐसा प्रयोग होआ। और एह् सारें कोला बड्डी खुशी दी गल्ल ऐ कि जिसलै एह् हून कताब पुरस्कृत होई ऐ, में ते आखना कि इनाम सारें कोला बड्डा होंदा पाठक दा रिस्पांस। ओह् मिगी 30 साल दा थ्होआ, है ना? एह् अवार्ड आया, चलो इक प्रोसेस च थ्होई जा ते अच्छी गल्ल ऐ, लेकिन एह्दे कन्नै केह् होना कि अलग-अलग क्षेत्री भाशाएं च एह्दी ट्रांसलेशन होनी। अच्छा। ते लोकें पता लग्गा कि डोगरी च कैसा साहित्य लिखा जा करदा ऐ। बड़ा जरूरी ऐ अग्गें तक चीज जानी चाहिदी। हां, हां। अज्ज दैनिक स्टेट समाचार च, दैनिक स्टेट समाचार दे गै न राजेश्वर सिंह राजू। फैमिली मेरी, परिवार। फैमिली, क्योंकि अस केईं सालें दे इस अखबार दे बिच अगर फुल पेज दा आर्टिकल कुसै गी अगर अखबार च दैनिक स्टेट समाचार गै जगह देआ दी, क्योंकि दैनिक स्टेट समाचार दा इ'यै रौंह्दा कि अस अपनी लैंग्वेज गी प्रमोशन करने आस्तै किस तरीके कन्नै, ताकि उ'नें, क्योंकि अखबार च जिसलै कोई चीज आंदी, थोह्ड़ा आखदे खून बधदा। खून बधदा, ओह्दे आस्तै इक डॉक्यूमेंट प्रूफ होंदा ऐ। डॉक्यूमेंट प्रूफ होई जंदा। ते ओह्दे पिच्छे सारें कोला ज्यादा श्रेय जंदा ऐ राजू होरें गी। नेईं, जिसलै में धन्नवाद करना स्टेट समाचार दे चीफ एडिटर, ओनर शेखर हुंदा, ते सारा जेह्ड़ा परिवार, सारे इक परिवार आ, उं'दा सारें दा टीम वर्क ऐ। उं'दा बड़ा बड़ा धन्नवाद करना कि ओह् चांस बी दिंदे न कि इन्ना फुल पेज अखबार दा देना कुसै राइटर गी, कुसै एक्टर गी, जेह्दे अस कवर करने होंदे, ओह्दे बड़ी बड्डी गल्ल ऐ। नेईं, ओह् डिजर्व बी करदे न, हां, बिल्कुल। क्योंकि इसलेई ते राजू जी, तुस साढ़े इत्थै दैनिक स्टेट समाचार च आए, थुआढ़े अपने अखबार च गै आए। बिल्कुल। ते खास कर में बड़ी बड़ी मुबारकबाद दिन्ना साढ़े स्टेट समाचार दी तरफा, मुबारक, सारे जम्मू आह्लें दी तरफा एह् मुबारकबाद ऐ कि तुसें जदूं पुरस्कार लेइयै आगे ते अस अदूं इक होर जश्न मलाटी, मलाटी। मलाटी करगे, हैं? नमस्कार। शुक्रिया, thank U.